कि कुछ कहो जब से बहिन आइल न तब से एकदम हाथ गोड़ धो के बैठे के मिलत आटे ये न यही से न सबके अपनी अपनी बहन के बोलावेला सुके खाती। अच्छा तो एगो कपड़े न लागी और न त खैते में न और ये तो भाई भौज जाइबान सके के जिए नहीं खस दे झूठे झूठे अछरंग लगा के मारत न सलाते मुख के ये ठीक नहीं बिया घर में बिया करतिया धरतिया खातिया सिलाई बुनाई सीखतिया लेकिन जैसा सोचल नहीं वैसे घर में हमारे बिया हो गई कि माने हमारे रात चलते न बटे के बाटे अकेले बटल बानी खाइब तब वो ठीक ना खाइब तब वो ठीक का जानी कहाँ हुआ के गोइल बनी अती तो तनी कहती कि तनी जैती राशन वासन लेके अती तनी निक बहुत बनती या खैती जा का बैठल बड़ो का बरबरात के निक खैती जा का खाइल चाहत रू बोला ना ये कहत रहनी हां कि पूजा बनौती भी कुछ चीज खाना आइटम पे आइटम तो लिया के कुल मैदा सूजी रख देती तो बनाई तक सीखी तो ढंग होता आराम बा ना हां बुला देले बल आराम तो बाटे जी अब के गने आराम रही लेकिन 2 महीना से दबारी कोनो दिक्कत नहीं है तोहार दिक्कत नहीं के सौखन नहीं खी आराम ठीक न हमार भाई भौजाई वैसन बना सन के ओके जानत मानत नहीं खन नहीं त हजार रखती ना ही बोझा बना के ना रखती केहू के ससयन बेटी रख द का दिक्कत बा 1-2 महीना और बढ़ा दो रख द तो के आराम नहीं सोचतनी ना कि 10-15 दिन के बाद देखतनी कि भेज देतनी अरे ओकर वही जब गुजारा होई जा ना होई जा क दिन अपहु कमाई की देखते बनी जब न तब उठतरी तो कतल की पहिले नियर बहिन बोलौले बिया न करे के न धरे के घर खर्चा उठाई जानते न अपहु कमाईती धमाईती त तनी निक लागी। अरे माई बिया का करबू माई के बुद्धि में गोबर घोरा गइल बाटे अब 2-4 दिन नहीं 5 दिन भाई मर जाई बूढ़ होला आदमी ना देख चला ना सोचेला बुद्धि नहीं गोबर नहीं के घोराई आ टेंशन मत ले या देखी ना कहीं का करती है उन्ने जाके पहले तो हमारे लोगों आके बैठे लिया तो कामे किएंगे बैठे तो नहीं खे। अच्छा ठीक है जाके देखा था तो अबे मत कहो करा जाके 10-15 दिन रखो 2-4 महीना का दिक्कत बाटे अरे वो हुजू रही के बाटे एहू जू रही के बाटे वो खाए के बाटे स्वाद नहीं खे निक नहीं खेलावा अरे हम माई के मनाइम ना का दिक्कत बाटे बोलो ना हमारी खातिर दही ना आते जानते बनी के घरे कतनो थोड़ा आएगो तो हमर मंगल सूत्र टूट गेल जी बनवा दे का कहत रो करे के 10-15 में जाए 2-4 महीना रख त का दिक्कत बाटे का जरूरी बाटे जा रखल माने काम बाटे कोनो और तमर देह से अथु हो जाई वासी हो जाई काम धंधा कर भेजल चाहती हम चाहते हैं कि अपना साली से तने प्यार करें आ प्यार करते बने चलो अरे समझावे पड़ी अपना साली के बताओ गेल बाटे काम धंधा करती त ना बताओ दीदी को जी चल कहतन तन जातनी देखी का करतनी पूजा झाड़ू खाना वाला मांगे भूख लागल बा ठीक बा अपनी माई के खाना देला से कि ना ठीक बा ए पूजा दे दी है मम्मी जी के खाना में हां दे दे नहीं तो दुश्मन के ऊंचे पीड़ा देबो जरा जितने करे हो तने ओके कह के गोड़ दबा दे खाना दे दे ई का बुझा तड़ी साओ निक ने खेला जीजा पता नहीं वो तो जीजो रहत ना तो घर छोड़ के भागल रहत ना ई नहीं खन सोचत कि हां घरे रिंगी भूख ना लागत है तो तनी साले के हम बैठे पता ना कहां चल जाता ना खाना वाना बना के तबे से हम खोजत नहीं आकि अइहा ना तो खाना वाना दे के खावली या बनी हां या गईनी या कबो हो बोले के बा कबो जी बोले के बा भुला ना जानी तो हां तो भाषा दू गो बा 3 गो बा बंगाली बोला मराठी बोला कुल तो बोलते रही हां ऐसन बतिया दे हां तने सीधा बैठा हैंग ना बैठा। अच्छा एगो बात कही मान ला कि 4 महीना तो बाड़ू अपने दीदिया के हैं यानी जीजा घरे बाड़ू ना तो मान ला कि अब एगो बात बा का हाँ बोलबू ना अरे आप बोल कर तो देखी ठीक बा बोल के हम देखब लेकिन तोहर दीदिया तो के भेजे चाहत तड़ी हम दीदी से कोई देख भी ना जेबा हम मन नहीं के करते 2-4 दिन में भेज दे बुचिया के चल हम के न बतिया सुना काम करी तू मना कर दे ठीक बा मान लगे मना कर दे यार जानते बड़ की जीजा का प्यार साली से कितना बा हम रह ना पाए आपके बिना बात बुझाता ना हां कितना हम तो से प्यार करेला हमो कितना आपसे करेंगे तो बटले है बाऊ तो जाना त नहीं ठीक न बस दीदी बस डाल दे के ए दीदी मन नहीं खेला तो कहियो कि ए दीदी ओ जू त खाए के बा एहू जू त खाए के बा ओ जू करे के बा एहू जू करे के बाटे हां देखो त हम आप बिना रोई ना पाए बात साली जी ये न बतिए बटे ठीक बा दीदी ओनी बैठल भी अपन मोबाइल से पता न के कार से बतिया होती मामा हो को अच्छा मामा से बतिया हां तोरे भैया से
पता न के अब भैया से कि मामा से मामा से भैया के हम बुद्धि खराब है का बोलत रहिला ऐसा लीजिए मान लगे अब तो 4 महीने से प्यार करते बनी अब तो मन करता कि तोहरे से बियाह कर लियो का करी तर दीदी में का रह गइल बाटे एगने का कहता नहीं उ ठीक बात अलग बाटे लेकिन अब केतना ही हमर दीदी है अब बोलब त हमके खराब लगबे करी देखा साली जी तोहर दीदियों को रखो बात तोहरो के रखो नहीं हमके केंगने रख पाई जी दूध को मेरे रखब का के ना कोई कुछ ना केहू कुछ ना कही हम बस तोहा के हम प्यार करब आ तोहरे से शादी करब दीदियों करब लेकिन पता ना चलक जाए ना बताइबू ना बताइब जान जोन बात हम तोहरा के समझौनी है ना बस उहे ध्यान दी है बस माना कर दे एक बार काहे के 2-4 महीना और ही रह जेत ना हम रब जी काहे परेशान होते इतना टेंशन अच्छा काहे ले एक बात बताओ मान ला कि अगर 2-4 महीना रह गई नहीं अगर शादी करे कहब तो तैयार हो जेबू ना केहू जानी ना केहू जानी ना बहुत समय ना अभी 4 महीने तोर घर वाला के मैं धन बच जाई मान ला कि जोन रुपया पैसा दिया जा हम ना का कोई जगह नगर केहू कुछ ना कही अच्छा ये बताओ तू राजी बाड़ू कि ना बोला हाँ हम तो राजी बैठले बानी बस प्यार करे लू कि ना जीजा से हां केहू जानत नहीं खे नहीं ना जानो लेकिन पता ना चले कि चाहे चांद का टुकड़ा लागे लू एगो चुमा देना ना जी ना बस चली ना खाना निकलले बानी खा ले ठीक है आ खाना ना खइनी अभी खाना खा ले बनी सुनो न बोलली है कि जा सासू में के खाना दे दो खाना दे दो पता ना चले जेठी ना चली ठीक बाटे ठीक बा जाता नहीं फिर ये ठीक बा कोनो बहाना मार के ये ठीक ना ठीक बा चल समझा तो दिले बनी करा के चल अब इनकर न ऊपर बटे 2-4 महीना और रह जियन पत्नी इनकरा के सेटे कर दे ओकरी वास्ते त काम तमामे बा पता चली ओकरी वास्ते त का दिक्कत बटे बियाह कल एगो बाहर वाली हो जे घर वाली त का गाँव आ जवार का कही कोनो कुछ न कही चल फिर हमें पड़त नहीं करे अब सेटे करे खातिर बियाह करे खातिर चला बताओ दूसरा का बोझा अपना कपार पर ले बिया एक थोड़ा भी समझ में नहीं क्या कि कहीं सियान बेटी रखल बिया कहीं ऊँच नीच हो जाई तो के कर इज्जत जाई है एक तो जेबे करी आ ओकर जेबे करी संगे संगे हमनियों के जाई ये सब एक समझ में नहीं आवत अरे हो गई लिया के बुझाता कि जिंदगी भर खाती यही जा रखे दिल के पहुँचा ना देवे के चाहिए हैं का करी हमारे तो सपरते नहीं कि मन करता कि हम ही कह दी का कि ये बुची जा और महतारी किसन बेरे कि सियान बेटा बेटी भेज दे तरी सही तई न तई कि जा घूम वो बहिनी तराइल बिया हमारा तो ओकर जो सहूर न तन थोड़ा भी हमारा ना निक लागेला करी रहो का बार करत जी ले एक बार सब कले अच्छा एगो बात कह तनी कनिया आ खिसिया हम मत ठीक न हम तोहरे खातिर कह तनी आ जान तो ना बड़ जेठ के जे बात ना मानेला बहुत आगे चल के पछताला का बोली धरा मुँह धोत न धर अभी तो हमारे वही गने रतिये के जवन तू ना का दावा बना कोई नहीं कम में खाई तो खा ले ऐसा गर्मी उर्मी के दिन बटे तो पेटवा भरे के चाहिए न कि खा ल कि अधे ना तो भूख लग जा कहनी हाँ कि हम जानता नहीं आजकल 2 पैसा के उके दे दो बाकी बुद्धि मत दो बाउर लगा ये तो बात सही कहतनी जी मम्मी जी लेकिन तब रहे तो सही कहता नहीं तो बोली देख सियान बहिन बोला के जा रखले बड़ू तू निमन काम करता रू चल एगो दिक्कत परेशानी का बात अलग बाटे सौखन नहीं खेल रखत ओइसन दिन बाटे तब रखत नहीं तो हमरो ना मन कर ले जा रखे के ठीक ना ओइसन हम भाई भौजाई बन सके ओके मारतन से जेनिए से आवतन से ओनिए से तो ठीक बा मारा तरह से गुजर कर जे बुझ जा गुजर तो केहू के ना होई लेकिन जो दिन होकी तो दिन तो रख सकत है ना तनी औकात बा तनी को तो माने हमार जो रहल तो हम तारा कह दिन अब तहार दिमाग तू का करबू का चल ना टेंशन करबू मत ले जल्दी होके पहुंचा देता 10-15 दिन जल्दी के बात नहीं कि जुग जमाना देखो तो उन के कितना खराब चलता है निमन आदमी पागल बन जाता टे तो कहे का मतलब कि भगवान लगन मत करस अगर वैसन कुछ हो जा अरे वैसा ना ही हमार बहन ठीक ना तो केहू वैसा ना रहेला लेकिन हो जाला ठीक है ना बटे लेकिन वैसा ना ही अब जौन सोचत है तो तब जानते बानी कि कतना बे तो बहिनी है तारा दुख लगबे करी दुख सुख की बात नहीं के लेकिन अब ले कर ले चल खाना खा ले बनैले भी खाना बनैले बड़ी खाना है जो खाना बनावे खातिर रखले बड़ू इतना अनाज पानी बुझाता कि अथी का के बाटे बोला के खिया
देखा हो यहाँ के अब तकलीफ लागत आटे। अरे ये कहीं ना पेटवा खातिया इनका इतना अनाज घट घट जाता खत्म हो जाता टे कह के तो आदमी हमार मर्द लेके आवता टे इनके बुझाता टे करती तो का करती तो मोटा के बैठल तड़ी घर में बस और हो दे तड़ी। अच्छा तो जब देख के जरते बड़ी से तब पहुंचा देता नहीं चल जाती है गाँव में या का करी रही के। दीदी एगो तो हमार भाग जाती है कजनी कहाँ का हो काहे अकेले बैठल बड़ू? का करे केहू रहते नहीं थे घरे अकेले एगो तो निक होके कल तो बड़ा मजा आई जब दिल रहलू प्यार करे के था। का भाई तनके गनते ये घूमत है जे कपड़ा ऊपर एकदम सने देहिया घुमाता हो कपड़ा ऊपर बड़ा प्यार बड़ा अच्छा लगे का मजा मिली है बहुत आपके अच्छा लगा था हाँ, जे सुनो ना, देख लेना था आपका अरे तोहार दीदिया में कहाँ रस बाटे तारी में रस बा। चलो ने खाली औरी हो जाओ और करीब से 3 दिन का रोज रोज आप भूखा तो के नाच। अरे रोज रोज अब प्यार करते तो के अच्छा लगता कि ना लगता ना बोला हाँ अब चुप रहे जाए दे मतलब लागत ना बस तने प्यार हो मैं गया। हटे अब देख ले अरे क्यों ना आई दादा और आई दादा सली जी का हो गई? मत जी पता ना के आई दादा दर्द करता है अरे दादा अब तो फंसब रे दादा ये दर्द करता है देहिया दर्द करता आपको वो मत चक्कर ले खाया होता है सेट निकल हो गई ल 2-3 दिन से यही गने होता जी पता ना कहाँ है सेट ने के चेक करक पड़ी। आयो दादा हम तो फंसे को पड़ गए दादा। पता ना आका हो तार कोनो गतर इलाज बाटे ई का करतर हो? अरे उल्टी कर करी पता ना काहे पता ना कहाँ खूब का फर्क वे तोरे से समझावत नहीं मारे हमें यही जा कहत रहनी हो भौजी के आके भेज दे आ तोर लाज शर्म नहीं लगा दिन रात साली लेके ढुक रहता रे। अरे समझावत नहीं तबीयत खराब बा पैर दुखाता है कपार दुखाता है करा ठीक है बेटे जब चाहत लेते मन हो गई हम कहत नहीं कि बोला सेम ना, बेटी ना रखो जा समझावत ना रहनी। मेहर के लगे रह जरा कि साली के लगे सटर रह अरे जरा। भाई साली है तो बोलौली के जी जतन देखत तन कपार दुखा दवाई लिया का बैंक करा बोला तू हो साली। हां मम्मी जी दवाई ले आवे के बोलौनी है खूब त काहे उल्टी होता थे अब तू आओ तो हुली आवत हो इनकर तनी चलो तब तारा के ए जना कहाइल हवे कि तू चल जा। अरे का मैं एकरा में गलती नहीं के कुल तोरी मेहरारू में गलती बा ठीक ना। अरे का मैं तू का उल्टा सीधा क्यों हम बोलत तो दूसरे का बेटा बेटी पे हाथ ना उठा सके ना तोरा पतोहनी के जन बुझाता ते उनकर कुली तोर मेहर करावतिया ओकरा के हम कहत रहनी हो कई दिन से तू ओकरा के बोलत रह तरी गबा गबा कनका के हेंगन ओने बोलत रही तो के भेज दे अरे रहती है त का हो गेल रहती अरे मेहर बहुत लेके रखो पिए के बाटे रखो अब दू को मेहर रखो ओही हो तो पता चली जे तो साला मेहरारू के पता चली तो साला कुटी कुटी हमारे के काटे लगी भाग आवे लगी अब ऊ भाग जाई फांसी लगा ले और बुझा तो सास के शौक हमारी माई के शौक ना हो गई हमारे मेहरारू के सास है अबे दादा पकड़ा नु जे तो बड़ा बिगड़ हो जे रे दादा देखी रे दादा ये ना कहा जाई पैसे कहा तो कहला कि जेना खाती अलगा भइनी हुआ परल बखारा लय अब माला जप सब तो बन गेल जी। तबीयत खराब है कपार दुखाता बतावा हो साली जी तबीयत खराब बेटे हेतर पकड़ के मारे तू करत अरे है। खुशी बैठा अरे हमार कोनो दिक्कत नहीं हम के छोड़ के ढेर हो गेल अरे ढेर हो गेल धनो का भइल हां ए जे कहत हमनी को हम पहुंचाए त बाई ले ले बेटे का भइल बा? मेरे की धले का भइल बा? बताइबी अरे मत तू कहिए सुधार बे तू कहिए अरे सुधार धनो का भइल बा बताओ तो पहले छेछड़ बन तो काहे के बियाह कइला अरे घाव लगता काहे ना अपने अरे का हम गलती माई करे बहने के बोला रखला? तबे ना आय?